तुरूर मेरठ समदिर जंगबाईन सेवक इवली जंगबाईन विचार साठी मेरे मायवाला अर्थ ते जंगबाईन विचार वडकनैते मराठ समदिर అదృష్టవంతుల కింద వచ్చు భారతికే ధర్మ పేన్ ఇవి కొను వడకనైతే ఉంది उंबरतक डगु वयस वाली रे वडकंते इथे वेडिल बुजुर्ग वेडिल के पेन धर्म इनवल गोष्टी वडकंते बदी नेडू दीक्षातग वातुरूर समदिर धर्मद बारिते वडकले करीते तेगे दीक्षात पवर बतलिन वाला करे मासेर म्हणत मर कडकने दिसेर म्हणत धर्मद बारिते विचार कीवाल धर्मद बारिते वडकवाल जंगबाईन विचार वडकवाल दीक्षातग वातुरूर हरेक मायनन करे मासेर म्हणत वेचेर गिर म्हणत रण गोष्टी तिदु मर कडकने दिसेर म्हणत जंगबाईन पवर बतलिन तेन कदीको उंडे चमत्कार बतल पाहिजे नेडू जातितग दीक्षातग स्वर्धग वातुरूर रुपयतग 12% उंदी लाइन तग वाते ऊरा अलवाटकाई ऊरा मनवल रहन सहनाई उंदी पद्धति करीते इदु दीक्षा करो से ते मराठ समदिर माव काम बतल मराठ समदिर सेवकली रांद माव काम बतल मनते तेगे मा जाति तक इदन वोइवल माव काम नेडू हर नाटे जो मनवल यूथ युवकुल काई सिल्वे होते वेडिल काई सिल्वे होते करिवली कांडराई नौकरी कीवली राई वीर समदिरकुनु जंगुलिंगु दीक्ष इनवल बतल जर्क सेरमंतगा असल जंगुलिंगु दीक्ष तक बतल की सेरमंतर इनवल बट दीक्ष पीवली वेहवाला అవసరం నేను వెలిటర్ లోకర్ మిస్గైడ్ నగమంతే అసలు జంగులింగు దీక్ష ते वीर बद्दु ఉండే दूसरो सारी करू सेमंतरू సెల్వే సెల్లాదు ఉండే పూనై करू सेमंतर इनवल ఉంది ప్రచారత అక్షరమంతే ఇద్దు कम से कम 20 साल कें सेरमंत अद्दे ఉండే జర్క్ सेरमंत अद्दे ఊరుకు ఊర్తే పీలే వాయురు మరాఠగిరి ఊరుకుని వెహలే ప్రయత్నం కీసర్ సెలు అదేని తక్ బదలాసేమంత గ్యాప్ బడే మాసేరమంత समझना मन वाली उरकुनानी माग दीक्षा दरकुन ग्याप बड़े मासेर అది గ్యాప్ బడే మాయవగ్నే కియనెతే కే గి వాతురూర్ దీక్షాదార్ కే మరాఠ వెహవాల అవసరం మంత ఊరుకున్ లక్తీవ వెహన అసలు దీక్ష తగ ఇది జర్క్ సెర్ మంత सिर्फ धर्मद बारेतेन चर्चा जरगंत जंगुबाईन बारेतेन चर्चा जरगंत पेरसापेंदुन बारेतेन चर्चा जरगंत पहंडी कुपारलिंगुन बारेतेन चर्चा जरगंत पूस महीना बान ताकना भावई महीना बान ताकना ना धर्मदगा बतल मनता इवे चर्चा जरगंत इनवल गोष्टी बहिड समाजुन करेमायस्वल अवसरम मंत इदु मराठ वेहवाल अवसरम मंत अस्केने इदु जो ग्याप इनवल वायो मराठू सूड सेर मंतट बसके नडुम नडुमु दीक्षात पर खूब कामेंट को अंत ग्रुप नगवा अंत व्हाट्सएप नगवा सेर मंत अब आतनु मराठू पॉजिटिव येतन पॉजिटिव म्हणजे ऊरकुन समझे कीवल प्रयत्न किए मराठ बचेजल ऊर अब आतन मराठ लक मंत के अचेजल अद ग्याप इनवल बड़े मासरेंदा నేడు నేటలు ఉంది మహినా మంత ఫిక్స్ ఉంది మహినా ಮತ್ತೆ దీక్ష ఇన్వాల్ స్టార్ట్ ಅಂತ దీక్ష ತ್ರೂಪು ಇದು ఉంది మహినా ತ್ರೂಪು మరాఠ దీక్ష సాటి ప్రచాर कींत सरे मा कमिटी मंत ಈಗ ವಾತುರೂರ್ ಮಿರಡ್ಗಿರ್ ಮಂತೆ ಪ್ರತಿ ವರ ಬೋನ ಕಾಮ ವರ ಕೀಸರ್ ಮಂತ ಅಂತ ಬದಲೆ ಕತೆ ಮಾ ನನಿ ಇಯಾಡಿ ಇಚ್ವಿರ್ಕೊಂಡ್ ಪಿಕ್ ವಾಟುಸ್ಕಾ सेल्वे होते फलाना नाटे इचवीर वाट उसका भारी अद्वासर मंत इतेगे बग्गा खराबी दिसंत आगा दीक्षा वाट वस्ते का गोंदी चोकड़ जरगार इनवल उंदी विचार ಅದು ವಿಚಾರತೆನ್ ಮರಾಠ ಮೊನ್ನೆ ಸೊತ್ತಿಗೆ నేడు మావర్ భగవంతరావు పాటలాల్ మంతురికి
ಅದೇ ವಿಚಾರತೆ ನೇಣೆ ಅವನಲ್ಲಿ ತಾಕ್ತಾ ಕಾಡಿಗೆ ನೇಣು ದೀಕ್ಷೆ ಇನ್ವಾಲ್ ನಿಲ್ತ ಸೆಲ್ವೇಸ್ ಹೊತ್ತಿಗೆ ಒಂದು 15 ಸಾಲ್ಕು ಮೊದಲೇ ಖತಮ ಅಂದು ಇವತ್ತಲು ದೀಕ್ಷೆ ಇನ್ವಾಲ್ ವಾಸಿ ಮನ್ನು ಆ ಟೈಮ್ನಾಗ वेलेटर लोग क्रिटिसाइज कीते दीक्षातुन वेले क्रिटिसाइज कीतेರು ಅದು ಒಂದು ಬಾಹರಿ ಸೊತ್ತಿಗೆ ಅದು ಡ್ರೆಸ್ ವಾಡಿಸಿ ಸೊತ್ತಿಗೆ ಫೆಸ್ಟಿವಲ್ ಕಟಿನ್ ಮತ ಬಾಹರಿ ಡಗು ಡಗು ಟೀಕನನ್ಗ ದೀಕ್ಷಾತ್ ಪರೋ ಚರ್ಚಾ ಜರ್ನು ಡಗು ಡಗು ಲೋಕರು ಮಾವರ್ಗಿರೆ ಚರ್ಚಾ ಕಿಂದೆ ಮತ್ತೆ నేడు అది పరిస్థితి సలే నేడు ಒಂದು రకంగా ಒಂದು 50% చేంజ్ ఇన్ వాళ్ళు దిస్సరమంత దీక్ష గిరి మా వాంದು దీక్ష వాడితే మరటు మా సమాజన మార్పు వాసేరమంత మా ఊరు సుద్రే మాసేరమంత కొంత చర్చ జరుపుసేరమంత ఈతల్ మూమెంట్ మరటు క్యాచ్ కి ఇవ్వాల అవసరం అంత ఈతల్ మూమెంట్ క్యాచ్ కీసి ఖచ్చితంగా ఈ దీక్ష మా సందిర సాటి మా సందిరయాందు సమాజన ఇంజరే మరటు ఉండిచ్చూరు మున్నే సొత్తుకే ಮಾವ ಸಂಖ್ಯೆ ಏನ್ವಲ್ಲ ಆಟೋಮೆಟಿಕ್ ಬಳೆ ಮಾಯವಲ್ಲ ಅವಕಾಶ ಇದಕ್ಕೆ ಈಗ ಮರಾಠ ಸಂಖ್ಯೆ ತೋರ್ವಲ್ ಮೇನ್ ಆಯೋ ಸಂಖ್ಯೆ ಬಳೆ ಮಾಂದೈತೆ ಸುದ್ರೆ ಮಾಸೇರ್ಮಂತ ಜಾತಿ ಇನ್ವಲ್ ಅರ್ಥ ಇತ್ತೆ ಬಚ್ಚೋಗಿಲಿಟ್ರು ವಾತೆ ಅಚ್ಚೋ ಚೊಕೊಟ್ಟು ಸುದ್ರೆ ಮಾಯಿಲೆ ಅವಕಾಶಾలకు ಮಂತಂಗ ಇನ್ವಲೇ ಅರ್ಥಂ ಖಾಲಿ ಸಂಖ್ಯೆ ಬಡಿಕಿ ಅಂಸಾಟಿ ಆಯೋ ನನ್ಗೆ ಇತ್ತೆ ವೆಲಿಟರ್ ಲೋಕರು నేను వాట్లే వాంతే ఇతే ఆటోమేటిక్ ఓన్గా మార్పు ఇన్వల్ ಶುರು ಆತ ಇನ್ವಲೇ ಅರ್ಥಂ ते ಅದು ಕಾಮನ್ ಸಾಟಿ ಮರಾಠ ಸಮದಿರೆ ಮುನ್ನೆ ದಾಕಾಟ್ ಇವು ಜೋ ಒಂದು ಮಹಿನಾದ ಪ್ರಚಾರಿನ್ನು ಸೆಲ್ವೆ ಹೋತೆ ದೀಕ್ಷತಾ ಸುರುವಾತ ಪಜಗಿರಿನು ಪ್ರತಿವರನ್ ಮರಾಠ ದೀಕ್ಷಾ ಸೈಡ್ ತರನ್ಸಾಟಿ ಮಾ ಪ್ರಯತ್ನಂ ಕಿಯನ ಹೀಗೆ ಮೇನ್ ನಾರ್ಪಾಟ್ಲಲ್ಲಿ ಕುಡ್ಡಗುರು ಪಾತ್ರ ಮనంత నార్పాట్లలిరు దీక్ష అనుకూలం మతే నాట్ను ఖచ్చితంగా దీక్ష వాడడం సాటి మునివాని అగర్ సే నార్పాట్లలిరు దీక్ష అనుకూలం సెల్వే ಹೋದೆ ಅದು నాట్నూరు దీక్ష వాట్లే మునివాయు చితికిరుంది పెద్ద సమస్య మంత మా సమాజనగ ಅದೇನ್ ಸಾಟಿ ಒಂದು ಜೋಕ ಇವು ಒಂದು ಮಹನ ಮಾವರು ರಘುನಾಥ್ ವಾಟಮ್ಗೆ ನನ್ನ ವೆಹವಲ್ ಬತ್ತಲೈತಕ್ಕೆ ಇದು ಒಂದು ಮಹನಾದ್ಗ ಮಾ ನಾರ್ಪಾಟ್ಲಲ್ಲಿ ತರಿಸೋ ಒಂದು ಮೀಟಿಂಗ್ ಇರನ್ ಸಾಟಿ ಕೋಶಿಸ್ ಕಿಯನ ಏರಿಯಾ ವೈಸ್ నార్పాట్లಲ್ಲಿ ఊరుకునిగిరే దీక్షాత్ పరో ಒಂದು అవగాహన కల్పించన్ సాటి మీటింగ్ ಏರಿಯಾ ವೈಸ್ ಇರ್ತಕ್ಕೆ ಚೊಕಡ್ ಮಂದಂತ ಬತ್ತಲು ಇನ್ವಾಲ್ವ್ ವಿಚಾರ నేను ಮಾವರ್ ಸಪೋಸ್ ಸಾಕಿರ ಪಾಟ್ಲಲ್ಲಿ ಮಂತೋರು ಮಾವರಿಗೆ ಗುಡಿಯಾತ್ನೂರಿಂಗೆ ಮತ್ತು ಇದು ತನ್ನ ಪಾಟ್ಲಲ್ಲಿ ಮಂತೋರು ನೀರು ಈತೂರು ಪಾಟ್ಲಲ್ಲಿ ಅನುಕೂಲಂ ಅಂತೆ నేను ಒಂದು ಲೆಕ್ಕ ಸೂಡ್ತೆ ಬಚ್ಚಿರ ಪಾಟ್ಲಲ್ಲಿ ವಾಯನಿಗೆ ಸೆಲೆ ಮತ್ತೆ ವಾಯು ಬಾರಿ ವಾಯು ರೀತಿ ಅನುಕೂಲಂ ಸೆಲ್ಲೂರು కాబట్టి ವಾಯು ಓರು ಅದ್ ನಾಟೋ ಬೋರು ಜಬರ್ದಸ್ತಿ ವಾಟವಲ್ಲಿ ವೆಲೆಟರ್ ಮಂತೆ काही लोग पाटलಲ್ಲಿ ಇರ್ಕೊಂಡು ವೆರಿಸಿ ವಾಟವಕ್ನಿ ಹಾನ್ಗಿ ಮಂತೆ ಇವು ಸಂಧಿ ಜರಗನೈತೆ ಫಸ್ಟ್ ನಾರ್ ಪಾಟ್ಲಲ್ಲಿ ಇರ್ಕೊಂಡು ಮರ ಸೋಡ ವೆಹನ್ ಸಾಟಿ ಪ್ರಯತ್ನ ಕೀಕಟ್ ಅದೇನ್ ಸಾಟಿ ಏರಿಯಾ ವೈಸು ಮೀಟಿಂಗ್ ಇರನ್ ಸಾಟಿ ಕೋಶಿಸ್ ಕಿಯನ ಬಾ ರೀತಿಗೆ ಊರ್ಗ ಮಾರ್ಪು ತತ್ತೆ ಆಟೋಮೆಟಿಕ್ ಸಮಾಜದ ನಾಟ್ನೂರ್ಗ ಮಾರ್ಪು ಇನ್ವಾಲ್ವ್ ಅಂತ నేను సార్ మేడి ఇంతాడు సార్ మేరీ నాకు గుంటి పీలే తయారు ಅದೇನ್ ಸರ್ ಡೈರೆಕ್ಟ್ ಪಾಟ್ಲಲ್ಲಿ ಇರ್ಕೊಂಡು ಪೀವಲ್ ಚೊಕಟ್ ಮಂತ ಇವತ್ತು ಇನ್ವಲ್ ನಾವು ವಿಚಾರ ಮರಾಠು నేను 20 సార్లు మా ఊరు పాటెల్ సాబు మనతో తెన్పజే అని మా ఊరు ఇంకెన్ వేస్తాం మా ఊరికి లాల్ దేవ్ సార్ మంతరు ನನ್ನ ఇక తన గురు ఈ మిలిటరీ లోకరు వాడసేరన్ మందం ಮತ್ತೆ ಅಸ್ಕೆಟ್ ಕಿಂಕೆಟ್ಕು ಬತಲ್ ಮಾರ್ಪು ಆತಿಗೆ ಬತೈ ಮಾರ್ಪು ದಿಸ್ಸೆ ವಾಟ್ವಲಿ ಸುದ್ರೆ ಮಾಸೇರ್ ಮಂತರ್ ಮತ್ತೆ ಜಾತಿ ತಗ ವಾಟ್ವಲಿ ಬಡೆ ಮಾಸೇರ್ ಸೆಲ್ಲು ಮರಾಠ ವಾಟವಲ್ ಬದಲಿತೆ ಜಾತಿ ತುರ್ ವೆಲೆಟರ್ ವಾಟನ್ ಇನ್ವಾಲ್ವ್ ಉದ್ದೇಶಂ ನೆನ್ಕಿ ಜಾತಿ ತೂ ವಾಡ್ ಮರಾಠ ವಾಡ್ಸಿರೇನ್ ವಾಡ್ಸಿರೇನ್ ಜಾತಿ ತೂ ಬೋರೆ ವಾಟವೆ ಸುತ್ತೆ बतल मतलब है जाति तुम वाटला अस्केन जाति सुधरे मानता सेल्वे होते बतल खराले सले मराठते बेन सुडे सुधरे मानता वाडतुरु ಮತ್ತೆ ಮಾ ಆಜು ಬಾಜುಕ್ಲು ಸುದ್ರೆ ಮಾಯಿ ಹೋತೆ ಮರಾಠ ವಾಡಿಸಿ ಬತಲ್ ಲಾಭಂ ಸೆಲೆ ಅದೇನ್ ಸಾಟಿ ಜಾತಿ ತುರ್ಕು ವಾಡು ಸನ್ ಸಾಟಿ ಮರಾಠ ಪ್ರಯತ್ನ ಕಿಯನ ಈಗ ವಾತರು ಪ್ರತಿವರ ನನ್ ವೆಹವಲ್ ಬತಲಿತೆ ಮಿರಾಠ ಮೀ ಆಜು ಬಾಜುಕ್ ನುರ್ಕು మీ నాట్నూరు గమనవలి ఆజు బాజు నూరుకుని వాటు సాటి మిరట్కి మీ ప్రయత్నం మిరట్ కియన నేడు కమిటీ వాలిరే కియన ಮೊನ್ನೆ ಮನವಲಿರೆ ಕೇನಿತ್ತೆ ಅದಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಮಾಯು ಹರೇಕ್ ಮಾಯನ ಜಿಮ್ಮೆದಾರ ಅಂದಿದ್ದು నేడు దీక్ష వాడవల్ ప్రతివరు దీక్షదారన ఇది కామ అందు ನನ್ನ ನಾ ನಾಟ್ ನೂರ್ಕೊಂಡು ಇಚ್ಚಿರ್ಕೊಂಡು ವಾಟೋಸ್ಕ ಇನ್ವಾಲ್ವ್ ಊರ್ಗ ಬಾಯನ
काही लोक राहतात संदर्भ ना मावरगा कोता म्हणून टाइम ड्रेस येतले कष्टम इंत आने वाटी बतलगी कटिंग ड्रेस सेल्वे होते आतलगिर बत्तेर ఉంది సరి పుట్టారు ड्रेस को सिल्वे होते गिरे वाटी वाटु सुनलान साटिने कोशिश की प्रतिवर वाट वस्ते की वरोर बड़े माते के हल्का अंत नाड़ी दिस्वालीर्कुन सूडवालीर्कुन गिरे चौकड़ दिस अंत నేను 20 सालकनागा బతల్ సాధిస్తేడు దీక్ష వాడిసిన వలికి పూస్కి వలి పుడ్సేరమంత అసలు బతల్ పుడ్సేమంత దీక్ష తిన వలి పూస్కి వలి పుడ్సేమంత నేను మాకు ಹುಡುಗಿ 20 ಸಾಲಕನಾಗ దీక్ష ತಿಂದಲ್ಲಿ ಇಚ್ಚುವೆ ಸುದ್ರೆ ಮಾತೆ ಚೊರೋಕ್ ಮಸ್ತ್ ಶಾಂತಿತೆ ಮಂತಂಗಿನ వాళ్ళు ಮಾಕ್ ಕರೆಮಾ ಅಂತ ಬತಿ ಸೂಡವಲಿ ಇರ್ಕೊಂಡು ಬಾನಿತೆ ಸಂಖ್ಯಾ ದಿಸೆ ಹೆಲ್ಲೆ కాబట్టి ಊರಾತ್ ಹೋಗ್ತಿ పూಸ್ಕಿಂತೆ ಸಂಖ್ಯಾ ಈ ದಿಸಲಾಗ ಸಂಖ್ಯಾ ದಿಸನಿತೆ ಮರಡ್ ಪ್ರಯತ್ನ ಕಿಯಲಾಗ ಅಸ್ಕೆನೆ ಜರ್ಗಂತ ಕಂ ಅದೇನ್ಸಾಟಿ इज्जो उंदी महिना प्रचार टाइम म्हणता इ प्रचार टाइम ना गिरे प्रतिवरो जिम्मेदारी येतात वेहाट मला गे मनवली मावर गोंड धर्म गुरु उरकुन गिरनेना उरकुन वेहवल बदलितेगे मीवा टीकांकनगा भक्तली वांते उरकुन गी मिरट कंपल्सरी वेहलागा चलते मिरट वाटी मत सीसरेने सेल्वे होते जंत्री जूड जरेन ಮತ್ತೆ ಅದ್ಗಿರ್ ಖರಲಾಗ मिरट वेहाना वातुर उरकुन ಖಚಿతంగా మా సమాజన వాతరు ఊరుకుని వేహాను చూడట్రా బాపు మావసారి దాందు ఇది సరదా సొత్తెಗೆ ಸುದ್ರೇಮಾ ಅಂತೆ ಇಂಜರ್ वेहाना मेरेवा काम मिरट कीसरे निद गुई गोष्टी वेहलाग अस्केने मिरट मीव गोष्टी मी बरो मर्यादा ते तिरुपति थोड़ा जन केंची अद सरदा ताकने अदेन साटी नादात्नूर मोमगिर वेहान तुम हर एक मायना जिम्मेदारी मन अस्केने दीक्षेन वाल बड़े मान तो सेल्वे होते बड़े माते के समाज सुधरे मानती पक्का डाउट से ले बच्चे बड़े माया ने हर एक मायनल काम तुंग लागा अस्के ना अंत सक्सेस सेल्वे होते आयो अदेन साटी इज्जो नेडिगे मराठ संदिर्वाताट नेडिदु करपत्रम विडुदల ಕಾರ್ಯಕ್ರಮ इतके नेटल जो दीक्षात टाइम दिवस बग्गा बतल इन्वॉल्व ताना संधि समाचार तुन साटी नेडी मीटिंग इर्तर मा कमिटी तिंदल ಹೀಗೆ ವಾತರು ಸಂದಿರ್ಕೊನೆ ಧನ್ಯವಾದ ವ್ಯಕ್ತಿರ್ ಬಂತು ಆನೆ ಇಜ್ಜು ಉಂದಿ ಮಹನತ ಟೈಮ್ ಅಂತ ಇದ್ ಮಹನತ ಟೈಮ್ ನಾಗ ಕಮಿಟಿತೆ ಬೇನ್ ಸುಡ ಪ್ರಚಾರ ಕೀಸರ್ ತಿರಿಯರೆ ಮಿರಡ್ಗಿರೆ మీ ಈಗ ವಾತರು ಪ್ರತಿವರ ಮಿರಡ್ಗಿರೆ మీఊరు చుట్టాలు బంధు ఊరుకుని సందిర్ కರೆ మాతరు ఊరుకుని బెహాల్ ఫలానా తారీఖు నాలు దీక్ష సురాయవల్మంత ఫలానా జాగద్గా సురాయవల్మంత దయచేసి ఈయన సందిర్ మిరడ్ తయారాం టీజర్ మిరడ్గిరి వ్యక్తి ఇంజరే ಇದು जो అవకాశం సీతకాడికి ಇದು మా జంగోలింగో గం సంస్థాన వాళ్ళకు ప్రత్యేక ధన్యవాదాలు వ్యక్తిరే ನಾನು ಇವರು ಅನುಭವತಿ ಇಂಜಿನಿಯರ್ ಸೇರ್ಮಂತ ಸಂದಿತ್ ಜೈ ಸೇವಾ ಧನ್ಯವಾದ